लाहौर 9 मई खां रुपोश पीटीआई अॻवान मुराद सईद जा केपीके जे वॾे वज़ीर अली अमीन गंडापुर ऐं पार्टी क़यादत सां राब्तनि जो इंकशाफ थियो आहे। पार्टी ज़रियनि मूजिबि सईद मुराद सईद रुपोशी जे बावजूदि केपीके हुकूमत ऐं पार्टी जा अहम फ़ैसिला कंदड़नि में शामिल आहे। वॾे वज़ीर अली अमीन गंडापुर समेत ॿिया केतिराई अॻवान मुराद सईद सां राब्ते में आहिनि। पार्टी ज़रियनि वधीक चयो आहे त रुपोश मुराद सईद आतिफ़ ख़ान ऐं शकील ख़ान खे उहिदनि तां हटाइण जी तहरीक शुरू कई। हुन अली अमीन गंडापुर खे शकील ख़ान जे मामलनि ते सख़्त रद्दअमल ॾियण ते राज़ी कयो। ज़रियनि वधीक ॿुधायो त पीटीआई ख़ैबर पख्तूनख्वा ऐं पार्लिमानी पार्टी में इख़्तिलाफ़नि जे पुठियां बि मुराद सईद जो किरदारु आहे। मुराद सईद मुख़ालिफ़ ग्रुप जे अॻवाननि जे बानीअ सां मुलाक़ात कराइण ते मिशाल यूसुफ़ज़ई खे उहिदे तां हटाए वियो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।